अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना। अभी आप सुन रहे हैं इस आरएस फिल्म की शानदार प्रस्तुति। ओकरे पीछे हम बानी पगलाइल, जहिया से देख के बिया मुस्काइल। ओकरे पीछे हम बानी पगलाइल, जहिया से देख के बिया मुस्काइल। खाली बतियाई करेली माँ जाग वाली, खाली बतियाई करेली माँ जाग वाली। दिलवा ले गइल, ओ दिलवा ले गइल, दिलवा ले गइल ललकी फराक वाली। दिलवा ले गइल ललकी फराक वाली, दिलवा ले गइल ललकी फराक वाली। संदीप बाबू, संदीप बाबू। अभी आप सुन रहे हैं इस आरएस फिल्म की शानदार प्रस्तुति। अखिया में सुरमाला गा के जो बचलेली, का कोई भाई हमारा दिलवा में हलेली। अखिया में सुरमाला गा के जो बचलेली, का कोई भाई हमारा दिलवा में हलेली। तपाकर छी तोर बिया लंबा नक वाली, पातर छी तोर बिया लंबा नक वाली। दिलवा ले गइल, ओ दिलवा ले गइल, दिलवा ले गइल ललकी फराक वाली। दिलवा ले गइल ललकी फराक वाली, दिलवा ले गइल ललकी फराक वाली। दिलवा ले गइल ललकी फराक वाली। अभी आप सुन रहे हैं इस आरएस फिल्म की शानदार प्रस्तुति। संदीप बाबू, संदीप बाबू। जब जब देखिले हम छत पे उनका घर पर, मरता बेराउल संजीत लाल रे कलर पर। जब जब देखिले हम छत पे उनका घर पर, मरता बेराहुल संजीत लाल रे कलर पर। तराइटर थारू बिया बरी धाक वाली, राइटर मीठू मिसाइल बिया धाक वाली। दिलवा ले गइल, ओ दिलवा ले गइल, दिलवा ले गइल ललकी फराक वाली। दिलवा ले गइल ललकी फराक वाली, दिलवा ले गइल ललकी फराक वाली। रिकॉर्डिंग भाई शिवाई रिकॉर्डिंग स्टूडियो, ससौला चौक, सीतामढ़ी।